आसो दन पुन्हा मळेनी। आता 7 दनेर झडी चालू छ। हरिभक्त पारायण, हमारो माऊली निरंजन महाराज, हे खूब आता ज्ञानेर झडी वरसामेले छ आज, बरेचसे दन कनती देखरे छा। पण एरे माईती जो कोई ज्ञान लेमेले छ, कोई ध्यानेती सांभळे छ, काई काई एकच कानेती सांभळे छ, एक कानेती छोड मेलेरी। तो आम्हाला संकेश महाराज केला तो काहीतरी जागा ठाले रे गेली, तो ये भले सारू ये भजने लोक आवछ। अन तम हानू आंदेती सांभळो करतानी आजी 12 महिनाना एर पक्षा पब्लिक भजनेवाळ आचे आचे महाराज लोक दूर दूरेती आवछ गाम। असो एक गाम छ, ए गामेर गणना करेल पुरेनी, ई गाम हम पहिले कनती देखते आछा। हमनेन वाटच जेर हमारच पराठी मोठी मोठी छ, हमनेन वाटच जेर जेर वावरेरी हमारीच पराठी मोठी छ, पण हम एवढी देखा छा, एवढी खूप मोठी मोठी स्पोर्ट छ। मेरे भाइयों, बोलतू बोलतू एखादी शब्द चूक जाए तो तम माफ करियो। आज विनंती करतानी म भजने सुरुवात करू। गुरुर सेवा, गुरुर जेता गुरुदेव, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमो। झापा सुरा। शाबास। सद्गुरुनाथ भगवान की। ज्वालामुखी जगदंबे माता की। शिरोमणि सामकी माता की। स्वामी बा, तारे नामेरो वाज बजाऊं तुझे भाया, हरी भजन गुण गाऊं तुझे। वेळ कमी छ आपणेन। वा, वा, थोडक्यात मुद्दा तू। स्वामी बा, आपण ढेर गाव छा। शाबास। पण आपणो कसो गरज मत पूछू। हा, लागती। हमार नानक्या माटीन परमेदन कोम। हा। काकार आदेरो रेडियो छ मको। शाबास। Philips company radio छ। हा, बरी। तोन गमेनी भा। हा। पाणी देव कर। देव कर। सांभळू कर। शाबास। पाणी देव कर, सांभळू कर। हा, बरी। अब हमार छोरा लेगो रेडू। लेगो। लिंबेर झाड़ेर बेसगो। बेसगो रा। रेडू लगा दिनो। लगा दिनो। अन घऊन पाणी छोड दिनो। छोड दिनो। हमार कसो करायचो कोण कुचू मा। हा, तांडे मा। घऊन पाणी छोड दिनो, रेडू चालू। चालू। अब ओन लागी नींद। शाबास। दांडेती पाणी छुटो कोनी। हा। हा, तीन चार लोक घऊ ओलान तो चलगो पाणी। वा, वा। स्वतःला पाणी। हा। हो कोनी। वा रे वा। फडफडा नींद जागी। हा। शांतारा काढो। शाबास। फडफडा नींद जागी। हा। छोरा उठन देखो। हाव। नाम्या। शाबास। कसो काई छे, पाणी वेगो काई? हा। हाव कलाव। वेगो। जान देखो तो कतीच पतो छेनी पाणी रे। छेनी रे। पाणी पतो छेनी। हा। पछ मको कसो रो? शाबास। पछू माती बोलो कोनी। हा। लिंबेर झाड़े को रेडू कोना। वा, वा। रेडून को। हा। लेका म्हणे तुले। औरंगाबादचं कळते। हा। त्या जालनाचं कळते. सगळ्या गावात. दिल्लीचं, मुंबईचं कळते. हा. आणि हे पाणी इथून फुटून गेलं ते काऊन नाही कळत? शाबास. का कळेनी आपल्याला? आपण हनू छ. हा, आता आपण चुकलो बापू. श्यामे, हा. आपण आपली बाई मनक्यार भांड खावानी रे. हा बरे. भजनेर माई, हा. आधी दिएट, हे भजने भांड खारेच बाई मनक्यार. शाबास. चार जाग देखू छू, चार जाग. मुकाबला. कधी देखू छू मग? हा, मुकाबला. चार जाग. अहो, फंगतेम पडानी हम. शाबास. आम्ही जुने छा. हा बरे. जुने छा कशी, हमार कॅसेट टटरी जर वाजी, हा, तरी हम सहन करेला छा, पण आबेर पोट्या सहन करेनी. करे. वार छोरा कतरा कळकळीती भजन किलो. शाबास. सांभळलो, सांभळलो जेर भलो वे जाय. हा बने. अरे जो बेटा बापेती चमकच नी, हा, तू आती वातीती चमकच बेटा. वा, वा. आणि जो बेटा बापेती चमकेनी, हा, कुणशीच बापेती चमकेनी, कुणशीच बापेती चमके. हे वात लक्षात लेणो गरजेर छ. शाबास. करतानी केर छ तांडेवाळाना. हा. भ्या, ये गामा चलायेरी लायकी छा. कार्य हो. हा. केर भरोसे हो कार्य? नाही. सबन मंडळी भरोसे कार्य हो. शाबास. पण लायकी छे का मग? हा, कारण लायकी चालत. जेर कन लायकी नी, हा, म्हणून लायकी मागेन जावं लागेनी. शाबास. लायकी चाय फक्त. हा, मागणे मोठ मोठ लायकी मागणे मारा. कोणी काही? हा. आम जनार देखरो छू आहे जनार. हा. मग तो निरंजन महाराज सबन ज्ञान दिला तू काही. हा. ही जोडी कतरी किस्मतेवाळ जोडी छे देखोनी. शाबास. कतरी चिकाटेन बेटी छे. हा. आपण चार चार घड घड दाशा चार वेळा लगीन चले गे, पण ही जोडी उठी कोनी चाहती ती. शाबास. हे खरे लोक छे खरे. हा. हे ध्यान ठेवा. मार पक्ष आहे, गामेवाळा पक्ष आहे, 10 वर्ष राजी पछा. सेवालालेना, बऱ्या मान प्रार्थना करूचू. हा. ई तांडो चलायेरी. ऐको मा? ऐको. नायक बणो गामे माई, नायकी ओन करी चाय. शाबास. कारभारी ओनो कारभार देखलो, सेन लेना चाली चाय. नतो. हाव. नतो. हा. वो किया जो जंगल. क्रमांक नंबर 1 नायक. हा. नंबर दुसरो. कारभारी. नंबर तिसरो तांडेर बाई. हाव. सरपंच साहेब. शाबास. नायक ना तांडेर काम देखो. हा. दुसऱ्या नंबर सरपंच. सरपंच. भजन कचा. हा. सरपंच बणो गामे माई. हा. ये सरपंच बणो गामे माई, गोर हरिबा निवडून देता, गोर हरिबा निवडून देता, गोर समस्या सुटीचा. निको, निको, निको. शेलोना घरो माई. हा, चौथो। कोनी काई? हा। पोलीस पाटील। शाबास। पोलीस पाटील छ कोनी? हा। पोलीस पटल्या। हा। कोनी का? वा, वा। हमार सामू पोलीस पटल्या तर मारो सारू। ये सारू। सगळं सारू। सगळं सारू। एवढी पोलिसेन बलावलं। हा। एवढी। आणि एने केलं 500 तू देस। हा। 500 ऊ देस। वा। 1500 जमा करलं छ। 700 रुपया म्हणून त्याचे 700 खिशात घाललं। वा, ये सारू। हा, रिपोर्ट चालू, चालू। हा। मिटाणा फिटाणा पाहिजे। पाहिजे। कारण की समाजेम त्रुटी कतच वा। हा। कोनी काई? लायकी वाळेन वो लायकी जो सोबी छ। शाबास। वसो वागी जाय, वसो। वागी जाय। पोलीस पटल्या गामे नाही, वो झोपेती रही जाय। पोलीस पटल्या गामे नाही, वो झोपेती रही जाय। पोलीस आव चौकशीन परांती हो लेई जाय। हो, हो। पोलीस जर घाटमाईती निकळो पोलीस, हा। तोर परवानगी अंगाडी लेई जाय, येऊ काय तुझ्या गावात? हा, पटल्या। पोलीस पटल्या जर केला, भाई, आमच्या गावात काहीच नाही। तो आहेच नाही पण। आहेच नाही, नाही। हा। आवश्यक आहे। आहे। पण हमारे गामेर माई। काय सांगतो तो पटल्या? तीज कोनी बराय दिने तीज। हा। जागेपत्रे की ट्रॅक्टर मत लगायचा। कारभारी अध्यक्ष। शाबास। करतानी केर छा, हा। वसो न वेचा। हा, बोले। करतानी कुचू, अरे गाव माझा। अरे वा। हा। अब एवढी वा। हा, बोले। कोनी काई? जेर खादे जो कोण गावाला आहे। जेर खादे जेरो। गावा। गावा जरा खाली। हा, बोले। हे मोतीवाला। हा। हे सेवालाल। शाबास। हे बाबालाल। वा, वा। हमार समाजेम एक वेळा आजो। आजो रे, आजो। भक्कम फटफट रोज भक्कम दूर दूर वेगे। हा, बोले। से बला नार गई रे, करत। कोनी काई? हा, बोले। करतानी केर छ मेरे सज्जनो। हा, तूच बलार वाट देख रो तरे, उचलो होता। करतानी कुचू। हा। ही जीवनेर माय आतानी। शाबास। ते भगवानेरो नाम लच नी। हा, बोले। तो खरोखर, अरे महाराज, कमीत कमी हा। हम नानक्या कोनी ते देखायचं पोवाळा जिलकरी। हा, तीन चार महाराज चलू गेले। तो भजन काही छोडे कोणचे विचार पण असो समुद्रामाय अतरा हरी केती आवच। हा, करतानी केर छा। हे ऊंचा ऊंचा सपना लगाय रे मनुष्या। हा। परकाळ माया किदे। शाबास। नवीन गोडी घरे माई। आहे। शामी बा। हा। आपण ज्ञानी सगतन लोक। हा, बस ज्ञानी घरे। नवीन गोडी घरे मावगी। शाबास। पहिलोच दन। हा। फुफो। हाव। पाणी भेळ दिनी। पाणी भेळ दिनी। हांगोळी करला। करला। चलगो हांगोळी करेना। शाबास। फुफो। हाव। साबण चकलावो। खिडकीम साबण। वा। पण ध्यानेम रखावेस। शाबास। साबणेर नाम काई छ? लक्ष। साबणेर नाम काई छ फुफा? लक्ष। लक्ष चकला लक्ष। वा, वा। ई साबण हांगोळी करेन लागो तू। हा। अब कनाई हांगोळी किदेच कोनी। हा। एकाएकीच केन लगी। वा रे वा। हम देखो साबण खिडकीर माई। हा वा रे। वटा लिदो। हा। लक्ष चकला हमको। हा, लक्ष लगान देखो तू। घसो घसो पाणी रेडू किदो। शाबास, बगर लेबल काढारोच घसो। अन साबण गायटीन लागो कोनी। लागेल, कशे लागेल? अहो, देखोच कोनी, लक्ष देखोच कोनी नी, लक्ष। की डेरू? वो की? फुफा के लागो, साबणेर नाम लक्ष छ। हा। पण मारो ध्यान कोनी कुछ। हा। मग घसो पण लागो कोनी। आगे दिमाग कोनी। घाई घाई ती मेल दिनो, मस्त कर दिनो कपडा। हा। आई, बोडी, फुफा, साबण लगा कोनी? लगा लिदो। हा। साबण तो कला नुच छ। हा, नुच छ। काई तारे जिंदगीम लाज छ कला। शाबास, बोडी करी ससरे। काय हो बेटा? हा। एक रे लेबल काढणा छ कला गो। हा। लेबल। वा, वा। दी लेबल छ, उचेती तो चिकनो छ। हा, आणि मायती आजी धोळो छ कला गो। का ग? उचेर तो कोई कारण फेक दे छ कला गो। शाबास। पण मायरो लेबल काढ लागच रे स्वामी। हा, लेबल काढन फेको। बताने कुछ। हा। एक असे ओती भागो काई? भागे रे, भागे। भजक्या छी नी तू? हा। ओती भाग जाव छ? कशाने भाग? भागे नी ओती। हाओ। माई काई छ? हा, ऊ देख ना। अवगुण। हा। हम काई जमीन के दाम नहीं। हा, जमीन, जमीन, पाचवी जमीन, 13वी जमीन आहे ना, काय जमीन? जमच ऊ। हा। जमच। हा, फटाफट। हा, ठीक छ। हा। ठीक छ, तमार दम ना। शाबास। पण ध्यान करो, ई जिंदगी वारंवार मळेनी। मळेनी रे। एकच वेळा मळी छ। हा। डबल मळेवाळ छेनी, डबल मळेवाळ छेनी। तानी घेर जाणे रे सज्जन हो। हा। आता मारो भजनेरो टाइम वेगो। शाबास। 1 मिनिट वेगो छ। हा। तानी कुछ। हाक मारू रा सेवा स्वामी। हाक मारू रा सेवा स्वामी। या समाजेरी लेला हामी। या समाजेरी लेला हामी। नाम लेनी मन हरामी। नाम लेनी मन हरामी। नरदाय पडेनी कामी। नरदाय पडेनी कामी। लगाओ सेवा। अरे बुद्धि। जय सेवालाल, जय जेतालाल, जय शांतिनाथ।